वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ सां KP जे वॾे वज़ीर सुहेल आफ़रीदी जी मुलाक़ात। वज़ीर-ए-आज़म अमन क़ाइमु करण लाइ वफ़ाक़ ऐं सूबे विच में सहकार खे अणथड़ करार ॾेई छॾियो। शहबाज शरीफ़ चयो त KP हुकूमत दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ सूबाई इदारनि खे मज़बूत करे। KP हुकूमत अमन क़ाइमु करण ऐं अवामी भलाई लाइ पंहिंजी आइनी ज़िम्मेवारी पूरी करे। अमन लाइ सूबाई हुकूमत खे कोशिशूं वधीक वधाइण जी ज़रूरत आहे। ख़ैबर पख़्तूनख़्वा वफ़ाक़ जो अहम सूबो आहे। सूबे जे अवाम जी ख़ुशहाली लाइ वफ़ाक़ी हुकूमत भरपूर कोशिशूं जारी रखंदी। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ वॾे वज़ीर सुहेल आफ़रीदी खे तरक़ियाती मनसूबनि, तालीम, सिहत ऐं ॿियनि शोबनि में सहकार जी बि ख़ातिरी कराई। वज़ीर-ए-आज़म चयो त वफ़ाक़ी हुकूमत समूरनि सूबनि जी हिक जहिड़ी तरक़ी ते अमल पैरा आहे। मुशावरत ऐं गॾियल भाईवारी सां क़ौमी यकजहती ऐं ख़ुशहाली जा हदफ़ हासिल करे सघजनि था। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ सां मां पंहिंजे सूबे जे अवाम लाइ मुलाक़ात कई। बंदि कमरनि जे फ़ैसिलनि सबबि हालतूं संगीन थी रहियूं आहिनि। मीटिंग ज़रूरी हुई। तीरा, कुरम ऐं बाजोड़ जा माण्हू क़ुर्बानी ॾेई रहिया आहिनि। उन्हनि लाइ 4 अरब रुपया थोरी रक़म आहे। पैसा जारी करण ते तनक़ीद अवाम जी क़ुर्बानी खे रद्द करणु आहे। नेब जी रिपोर्ट वफ़ाक़ी हुकूमत ख़िलाफ़ चार्जशीट आहे। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ अहसन इक़बाल खे मसइला हल करण जी हिदायत कई आहे। हिकु ॿी गॾिजाणी थींदी, दहशतगर्दी ते बि ॻाल्हियूं थींदियूं। को फ़ैसिलो थींदो त आगाह कंदुसि। KP जे वॾे वज़ीर सुहेल आफ़रीदी जूं मीडिया सां ॻाल्हियूं। सुहेल आफ़रीदी चयो त वज़ीर-ए-आज़म सां PTI बानी जी मुलाक़ात समेत कंहिं बि सियासी मामले ते ॻाल्हि ॿोल न थी। असां दहशतगर्दी जे हर वाक़िए जी मज़म्मत कयूं था। दहशतगर्दनि जो मुल्क, सूबो या मज़हब नाहे हूंदो। PTI बानी सां सुभाणे वकीलनि ऐं फैमिली जी मुलाक़ात जो ॾींहुं आहे। सुभाणे मां अडियाला जेल न वेंदुसि। और अभी चंद दिन पहले दोबारा तशरीफ लाए थे कि कुछ जमीनें जो अभी नहीं, मैं बार बार बताता हूँ, जो बहुत सालों पहले गलत एंट्रियां दी गई थी। और ये मैं कहता हूँ कि जो उन्होंने मुझे दी थी, मुझे एग्जैक्ट नंबर याद नहीं, जो केस थे उनमें से शायद एक आध ऐसा हो जो पीपल्स पार्टी के 2008 के बाद के जमाने का हो, बाकी सारे पुराने थे। वो उन्होंने उनका कहा कि हमने खोज लगाया है हुकूमत सिंध की मदद से। उन्होंने सबसे ज्यादा तारीफ हुकूमत सिंध की कि उनकी मदद से कह रहे कि इसके बाद हम बाकी सूबों में भी ये एग्जाम्पल लेके जा रहे हैं। बाकी न किसी अफसरान की बात हुई, नंबर 1। नंबर 2, ताकतवर अल्लाह की जात है। ये सोशल मीडिया पे, मीडिया में किसी को फलाने को ताकतवर कह देना, फलाने को ये कह देना, ये आप लोग, ये सोशल मीडिया वालों की खाम ख्याली है। जिस भी अफसर को समझेंगे कि वो अपना काम सही नहीं कर रहा, उसको हटाएंगे। नेब चेयरमैन ऑफिसर्स बाबति न पर ज़मीननि जे केसिस ते ॻाल्हियूं कयूं। हिकु अधु ज़मीननि जा केस पीपल्स पार्टी जे दौर जा हूंदा, बाक़ी अॻु जा आहिनि। नेब चेयरमैन सभिनी खां वधीक सिंध हुकूमत जी तारीफ़ कई। को बि ताक़तवर ऑफिसर न आहे। जेकॾहिं सम्झंदासीं त को ऑफिसर सही कमु नथो करे त हटाए छॾींदासीं। वॾे वज़ीर मुराद अली शाह जूं कराची में मीडिया सां ॻाल्हियूं। मुराद अली शाह चयो त 10 सालनि खां वॾो वज़ीर आहियां। पार्टी क़यादत का शइ ॾिसी चूंडियो हूंदो। मरियम नवाज़ समेत कंहिं सां बि मुक़ाबिलो न आहे। वॾे वज़ीर चयो त कंहिंखे बि रैली या धरणो हणी रोड बंदि करण जी इजाज़त न ॾींदासीं। कंहिं बि शख़्स या जमात मुहिम ज़रिए मुल्क या इदारनि खे नुक़सानु पहुचाइण जी ॻाल्हि कई त सख़्त कार्रवाई कई वेंदी। हाफ़िज़ नईम असांखे क़ाबिज़ टोलो सॾी रहियो आहे। असांखे सिंध जे अवाम चूंडियो आहे। धरणो हणी असांजी हुकूमत खे ख़तमु नथो करे सघिजे। असांखे हटाइणो आहे त इलेक्शन में अवाम वटि वञिणो पवंदो। पाकिस्तान अॼु फ़ौज जे करे आहे। असां कंहिं बि हुकूमत सां गॾु न आहियूं। हुकूमतूं ईंदियूं ऐं वेंदियूं रहंदियूं आहिनि। असां पाक फ़ौज सां गॾु आहियूं। सियासतदान हुकूमत में फ़ौज सां गॾु ऐं मुख़ालिफ़ धुर में ख़िलाफ़ हूंदा आहिनि। पीर पागारो जो संझुरो भरिसां ॻोठ पठान मंगरियो में मुरीदनि खे ख़िताब। पीर पागारे चयो त जमात जी भलाई लाइ फ़ैसिला कया आहिनि। ख़लीफ़नि खे हिदायत कई आहे त जमात में को बि नंढो या वॾो नाहे। सिंध जे सरकारी कॉलेजिस जे उस्तादनि जो सिंध सेक्रेटरीट आॾो एहतजाज। सिपला जे सदर मुनवर अब्बास ऐं ॿियनि अॻवाननि चयो आहे त सिंध जे सरकारी कॉलेजिस सां माठेली माउ जहिड़ो वर्ताउ कयो पियो वञे। तालीम वारो वज़ीर कॉलेज एजुकेशन डिपार्टमेंट ते ध्यानु न ॾेई रहियो आहे। कॉलेज एजुकेशन डिपार्टमेंट जो धार वज़ीर मुक़ररु करण जो मुतालबो।
सोन जी क़ीमत में लात जो सिलसिलो जारी। फ़ी तोले जी क़ीमत में अॼु 21,500 रुपयनि जी लात रिकॉर्ड कई वई। सोन जे फ़ी तोले जी क़ीमत 4,90,362 रुपया थी वई। 10 ग्राम सोन की कीमत 18,433 रुपया लात अचण बाद 4,20,406 रुपया थी वई। 3 ॾींहनि दौरान सोन जे फ़ी तोले की कीमत में 82,500 रुपया लात अची चुकी। आलमी मार्केट में भी सोन और चांदी की कीमत में लात रिकॉर्ड। T20 वर्ल्ड कप में पाकिस्तान तरफां भारत से मैच के बाइकॉट के ऐलान बाद ICC की वर्चुअल बोर्ड मीटिंग अॼु थींदी। ICC के इजलास में पाकिस्तान के टूर्नामेंट खेडण की इजाज़त ॾियण बाबत फैसलो थींदो। अञा ताईं PCB तरफां ICC के बाज़ाब्ता तौर फैसले का आगाह न कयो वियो। भारतीय मीडिया पाकिस्तान से पाबंदियों की प्रोपेगेंडा शुरू कर छड़ी। भारतीय मीडिया दावा कई है तो पाकिस्तान के भारत खिलाफ मैच न खेडण सबब पाबंदियों और नुकसान जो मुंह ॾिसणो पइजी सके तो। ईंदड़ टूर्नामेंट के लिए इम्कानी तौर पाबंदी और ICC जा टॉप मेंबर पाकिस्तान से गडियल सीरीज़ खेडण का इनकार कर सकन था। PSL में परॾेही रांदीगरनि की शिरकत से भी पाबंदी लगाए सघिजे थी।